हो बाबू। हाँ। बेटा, लेकिन बड़ा कम उम्र में जोगी बन गल हो बाबू। माता जी, अभी धानाली खलका के माता जी, हमें टालो ने जइबे के करइए। विधवाली कलाकान माता गे मेटलो ने जइबे के कारई। या बया पाना लिखल का के माता जी, दोनों के हाथ से पा आरी देती है के जी, या बया पा बोली खलका के माता हे के दुनू हाथ समे दैने। ए, जोगी बेटा। हम माता जी। की बात बोले छो बेटा? वह दुखिया इहो माता छै बेटा, तू लागै छो लेकिन हमरे बेटा रहे। माता जी, ए गे माता जी। हाँ बेटा। ये धरती पर गाय के पुत्र और माँ के पुत्र दुनिया में अनेक है। बेटा, कहे तो तू ठीक छो बाबू, लेकिन तू लागै छो हमरे बेटा रहे बाबू। माता जी। हाँ बेटा। पर के बेटा के आपन बेटा बनेने से कहियो आपन आइए। जोगी जी, एक बात कहै छो बेटा। हाँ माता जी। ए हो तोरे साना के रहै न जोगिया, हमरो जे बेटा हो रहै, नाम लागै हो ज्योति हो महाराज। गाइयो जे माइयो के पुत्र दुनिया में या नेका के हइये। बेटा, कहे तू ठीक छो। भैया, माता जी के दुनिया के जाना संसार गे जी। आहो सही देहा लतिया बैरागी जी, माता जी के बा तैबे तू करिहा, कहिया बेटा हो माता हो जी के बा बताई। हे। बेटा। माता सही जी। बात बोल जाओ बाबू, माता जी लिंगा। ए गे माता जी। हाँ बेटा। ए गे, हम सही में असली जोगी छिए गे। तू जोगी छो बेटा? हाँ माता जी, हमारे घर गोरखपुर नगर के लागई है। बेटा, लेकिन सेम लागे छो तू हमरे बेटा रहे बाबू, ओई बेटा के वियोग में बाबू। आप हैं खुशी कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़ी उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार होंगी, धन दौलत के पार होंगी। माता जी। हाँ बेटा। दान कर्मा दूध सबर के मिठा नहीं छै। हे, दूध सबर के मिठा नहीं छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। हे। जोगी जी। हाँ माता जी। बेटा, ओही वियोग में ये माता जी आइ पागल छै पोपीपुर नंद ग्राम में, बुझलो बेटा? ठीक छै बेटा, तू अगर असली जोगी छोड़ ने। हाँ माता जी। तो ये माता जी के एक निर्गुण सुना दो बाबू, भिक्षा लेके दोसर द्वार जा बेटा। माता गे। हाँ बेटा। माता जी, कम उम्र में जोगी बनलिए ये। हाँ बाबू। ए गे माता जी। बोलो ना बेटा। उतना निर्गुण नहीं आबैये माता जी। हाँ। लेकिन जरूर छे, तोरा गुनगुना के जरूर सुना देब। ठीक छै बेटा, एक निर्गुण सुनाबियो, माता जी के हाथ से भिक्षा लियो बेटा। ठीक छे माता जी। आए आए, लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कहती ले जे धरती हो भैया, कहती ले यसमा, कथी ले जे गंगा बहैये, कथी ले हो भगवान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराजे ओलिया देश में। कपिला हो धरती है माता, कपिला अदमान। कपिला हो। सही बात में तू सही जोगी छो बाबू। माता जी। हाँ बेटा। बहुत देर से तोरा द्वार पर बैसल छियो। बात तो ठीक कह छो बाबू, तू एक सवेर से हमरा द्वार पर बैसल छो बेटा। ए के माता जी। हाँ बेटा। जल्दी से भिक्षा दो, ये द्वार से दोसर द्वार जेबे। बेटा। हाँ। ए माता जी के हाथ से भिक्षा के लायक तू नहीं छो बाबू, लेकिन हमरा द्वार पर तू एलहो तो ठीक छै, माता जी के हाथ से भिक्षा तो दे देबा बेटा, लेकिन भिक्षा दे के हमरा इच्छा नहीं करैये। जल्दी से भिक्षा दो माता जी। ठीक छै बेटा, अभी अपने तैयार भए जो, भिक्षा ले लियो। ठीक छै माता जी। आहो लियो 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 बैरागियो जी। आगे खुशी माना से दी है के माता जी। आहो लियो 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 महात्मा। आगे खुशी माना से गाना के माता जी। अब लियो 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 महात्मा, माता हाथ के भी एक नहीं दी। अब खुशी मन से दी है के मैया जोगिया कहता आनंद के जी। आहो रही हासा हाई दरामरा। आगे खुशी मन से दी है के माता जी। अब राही हसही धरम राज माता के रूपा आराधन की। अब खुशी मन से दान के मैया जोगिया के बैरा आगिया के गे जी। आगे तो हरे के सु मर के कहिला बाल। जोगिया पई लगिया कमाता जी। दैया माता के आजू के दीना अब भीख है। बड़ा देरी लगल के माता जी। तोहरे के माँ हलिया के लगलो बड़ी देरी लगा लो जब तारा तोहरो गे दू वरिया के लागलो। ये बजाला दिश दिया के माता जोगिया के भी इच्छा ने गे जी। ये बजाला दिस दी हग माता जोगिया के भी जाना हो जी। लियो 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 न बबुआ। आहो जाला खुशी माना से दी है के माता जी। अब लियो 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 बैरागियो माता हाथ के भी इच्छा नहीं की। अत खुशी मन से दी है के मैया जोगिया के बेटा अगिया के बेटी। अब लियो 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 महात्मा, माता हाथ के भी इच्छा नहीं की। अत जाला दिश दी है के मैया जोगिया के दा आनंद गे। ए, एक मन है भिक्षा दे दी, लेकिन दोसर मन कहिए कि भिक्षा नहीं दी। हे बाबा धर्मराज, की अपने ई लीला देखा रहल छियै? जब जोगी के मन करैया भिक्षा दै के, फिर मन करैया कि नहीं भिक्षा नहीं दी। माता जी। हाँ बेटा। ए के माता जी। हाँ बाबू। लागत छो कि तोरा मन में कुछ चल रहल छो। नहीं बेटा। तो जल्दी से भिक्षा दही ने बेटा हम हमरा चलि ओहि जेबै। दिन के याद आबै छै बाबू। बेटा हे हो तोरे सेम उम्र के हमरो बेटा छै बाबू। जय बाबू के माने छै, जय बाबू के माने छै, वकरा कोनो वकरा कोनो वकरा कोनो जन्म में कमाए नै छै, वकरा कोनो जन्म में कमाए ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै। हे! चल सबर कर जाय ने। हाँ बेटा। माता जी। बोलो ना बेटा। ए के माता जी। हाँ बाबू। बहुत देर से तोरा द्वार पर बैसल छियोगे। ठीक छे बाबू, भिक्षा तो दे देबे बाबू। जल्दी से दही माता जी, दोसर द्वार जेनाइ छै। चल जाइ हो बेटा, आप तो दूसरे द्वार जेबहो ने। हाँ माता जी। आप बेटा दूसरे द्वार जाइ हो बेटा, लेकिन हमरो दरवाजा बेटा गुदरी पुराण लै के जाइ हो बाबू। जल्दी से भिक्षा दो हो माता जी। ठीक छे बेटा, अपने भिक्षा ले लेके चल जेबे बाबू, लेकिन हमरा इच्छा न होइए अपने के भिक्षा दे के। ठीक छे बाबू। हाँ गे रही है सा हाई कहिला माई। पैड मास्टर जी। बुढ़िया के ऊपर में गिराही है, भीख दे बैगे जोगिया के बैरागी। जल्दी से दिह गे माता जी। छोटका। जोगिया के भिक्षा के दी है या त जल्दी से दिह गे माता जोगिया के भी। माता जी। हाँ बेटा। ए के माता जी। हाँ बाबू। बहुत देर से तोरा द्वार पर आसरा लगा के बैसल रहियो। बेटा भिक्षा दिलियो जाने। माता जी। हाँ बाबू। तू हमरा भिक्षा नहीं दिलइए। बाबू तोरा झोला में भिक्षा नहीं गेलो? नहीं माता जी। तो भिक्षा के लेलके बाबू? एके भिक्षा के लेलके? तोरे लड़को फिल्टर पास वाली पुतो तोर my. केहने एने? एक बढ़िया से कही लगे। एने आ लगे। आय। के रहिए? तोर पुतो रियो। हमार पुतो दुल्हन के? तोहर my रियो। एके एते आ ने। एक बड़की माँ। आ? तू ही तो करी, हमार पुतो बड़ा पढ़ल लिखल छे, बिहार त ले बदकिन की केलको? के रहिए? दुल्हन दिए रे? आज तोहर दादी बन गेलो। दुल्हन दिए रे? हाँ। हाय रे बा, हे दुल्हन छे। बिहार। एने आबा। तोहर my छियो। हे गे, तकबी तोखने अगे यहाँ ठीक है से छिन लकैया। हाँ। हे दुल्हन छो, एने आबा। हाँ माँ जी। एते आबा ने, ओतऽ से की कहै छौ हज माँ जी? की कहै छियै माँ जी? हे हे, हमें जोगी के भिक्षा दे छीन के लेल हो? माँ जी। हाँ। अपने ओकरा चिन्है रहियै से भिक्षा दे रहियै माँ जी? केकरा? ओ जोगी के। एक एक घंटा से जोगी बैरागी के हम पूछ के तब भिक्षा दे रहियै। बेचारा एक भोर से हमरा द्वार पर बैसल ये, अब ओकरा भिक्षा देख तू किया छीन लेल हो? माँ जी ओ। हाँ। जे बेटा के 9 महीना गरु में रखलियै। हे हे, की बोले छै? 10वां मास जनम दिलियै माँ जी, 16 हाथ सोरी घर सारी सरली। हाय रे बा, हे हो, ई पागल भए गेलै जलानी हो। हमें नहीं चिन्हती हमर बेटा छियै, तऽ तू चिन्ह गेली जे हमर घर वाला माँ जी। छियै? यहाँ के बेटा हमर स्वामी छियै माँ जी। हे गे, तू की करै छी गे? की बोलै छी तू? एहि गाम के लोग सुनते तऽ की कहता? तू अखनियो चुप भए जा, बुझलो ने दुल्ही, आ चल जा डेरा। अहे सासु माँ। की बोलै छै? आहे कोकिया के जा नामल आई बेटा आई भेलायल। आते। ए हो बा बड़की माँ के। एगे ए गे घिना गेलो, घिना गेलो। की घिना जेतै रे? ए हमर बेटा छियै, हम नहीं चिन्है छ, तू चिन्है छ? हाँ? अम्मा जी। एगे तो लाज आर नहीं छौ गे? एगे ए ए धोची। मार मार। तो लाज क्या नहीं छौ गे? एगे ए रे तोरा कहलियो बड़की माँ तखनिए जो फेरानन मिला के खिला देते त नहीं करती होई। ए रे धोची के अइते हमरा पॉपीपुर में हर हरी डाक गिर गेलै जे बेटा हमर केली बनज के चलि गेलै। ई देखी जोगी के आइ 12 बरस से एकरा छपा के राखलियै आँचल तर में। हे गे बड़की माँ तोरा तखनी कहने रहियो ना जो दवा में मिला के दे दही। हे रे हे हे त लाज नहीं भेलो जे जोगी के तू भिक्षा छीन लेलहो? आँ? एक नहिरा के बिगड़ल धोछिया। एगे हे रे बहुत बिगड़ल रही नहिरा में रे। ए, एगे तोरा लाज किया न भेलो? क्या तू भिक्षा छीन लेलही गे? धोछी कहीं के नहतन। एगे मारे छी की? तो शरम नहीं छै। एगे कोना के नन की गे? उलावल गेलो या। एना लाता झाड़ू लाता एकरा भूत हम छोड़ा दे चखनी। हे ये माँ जी, हे ये अहाँ के बेटा छी ये। हे हो बा हे गे ये माँ जी हार गोर तोड़ दबी गे। लाजो न भेलै एको जरा नठली कह के। ए एकर my बाप के छै छु तोहर छै रे। ए बुढ़िया के खिला दती दू चार बोरा उड़िया ठीके भए जेती। ठीके भए जेतै। हे रे मन तऽ जना कर छन उठ हमरा सोच से जरा बने रह रह के गुस्सा उठे छौ के। रह रह के हे रे के तुम्हार पीस के खा जेतै। ए गे ए नहीं आने हे ई छोरी केना करना पड़े छै रे? केना करे छौ? यो छोरी एहने हेतै जेहने हे ई छै। ई हरा शंखनिया हे गे हे गे। ए हो बा उठ उठ जा उठ जा उठ उठ। एगे भगा दी हमें कच्चो भगा दे रहा था जल्दी। उठले जल्दी उठले के ना गे? एकरा मारे ले सिखा दे ने बड़की में। देखबी देखबी एगे वना मारे छै सिखा दे छै रुक सीख ले बड़की मां। एगे हे गे बड़की मां की छै रे? की बड़की मां बड़की मां करै छी तू? ना नहीं कह रही जे हे बा गिरलो। गिरलो हे रे। ए उठ हे गे ए उठ उठ रे केना उठै छी गे? नखरबाजी देखाबै छी आगे देख केना कठुआल छै। हे गे हाँ रस्सी लाव हेवे में लटका दी फसरिए। हे रे हे गे हे पकड़ ले गे क्या ना पकड़ै छी के छोरी? हे गे बड़की मां सुनी ने कहै छियो। हाँ जना जना तोहर पुतोह करे छौ ना जोगी के साथ में ए गाम के सब सीख लेते। हे रे ई कठुआल के जाके जो उठ के उठ के जो जो भगा भगा उठ उठ लगे उठै छी क्या ना आगे ये माँ जी अहाँ के बेटा छियै। हे गे उठ चलियो जो ना नहरो चल जो ना उठ ना हे गे उठ नहीं। तोरा तो जीते नहीं दे छौ तोरा जीते मारलो केना नहीं। नहीं देतै रे? तोरा मारलो नहीं छौ। हे गे उठ हे उठ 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 जा से जो नहीं तो हे गे हे गे हे तोरा कहै छौ तू सुनै छी केना? हेबे छोटकियो के कहीं ने घीच के ओना के दा देतौ। हे गे आहे सासु माँ हे हे ए बल्ले आहे अब नहीं रहबा तोर महल में आ गोरखपुर जइबैये सासु माँ। हे सासु माँ हे ना मन है अब नहीं रहबा गोरख हेबे गोरख बुझा चोगे हे बगे हे बगे गोरख हे लपका ए ना मन है गोरखपुरा देबे सासु माँ। आहे सासु माँ ए ना मन है आहे यगिया लगैबा तोरा महल में लपका गोरखपुर जइबै हे सासु माँ। ए अये सासु माँ आगे लगैबा तोहर महल में हे लगैबे पागल भए गेल है।